अरे पीपरा के छाव में कि कहल बिंद जानिया पीपरा के छाव में मिल खातिर जइहा अरे मिल खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिल खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिल खातिर लेकिन करब इंतजार यार क्या भला के छाव में करब इंतजार यार पिपरा के छाव में मिल खातिर जइहा सुनिएगा मिल खातिर जइहा बेगूसराय में जइहा बेगूसराय में मिल खातिर जइहा प्यार है मिलने के दिल बेकरार है साजन मेरा प्यार है मिलने के दिल बेकरार है जिनकी चाहत में अखियाँ तरसी है उनसे मिलने को बरसों बरसी है जिनकी चाहत में अखियाँ तरसी है जिनसे मिलने को बरसों बरसी है हो आने वाली दीदार है उनको भी मेरा इंतजार है साजन मेरा उस पार है मिलने को दिल बेकरार है। रुको आपका क्या नाम है बाबू क्या नाम है संगीता पापा का नाम अमित साहनी देखिए छोटी बच्ची संगीता जिसके पापा का नाम अमित साहनी है उनकी बच्ची इस मंच पे है वो कहीं जहाँ कहीं भी वो ढूंढते हुए मंच तक आ जाए आपकी बच्ची यहाँ पे है अमित साहनी जी जिनकी बेटी संगीता है आप जहाँ कहीं भी हो मंच तक आ जाए आपकी बेटी सुरक्षित है बेटो बाबू कि मिले खातिया जइहा मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिरा जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिरा जइहा दुल्हन का तो दिल दीवाना लगता है दूल्हे का चेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दीवाना लगता है पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते अरे हर अपना बेगाना लगता है दुल्हे का चेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दीवाना लगता है अरे हाँ दुल्हे का चेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दीवाना लगता है कैसे बताइए कितना प्यार करीले जान से भी ज्यादा हम तोह पे मरीले कितना बताइए तोहसे प्यार करीले जान से ज्यादा हम प्यार करीले प्यार के निशानी दे हम पायल तोहरा पाँव में प्यार के निशानी दे हम पायल तोहरा पाँव में आजकल लेकिन पायल कौन देता है पायल कोई देता है नहीं कि प्यार के निशानी दे हम मोबाइल तोहरा हाथ में प्यार के निशानी दे हम मोबाइल तोहरा हाथ में मिले खातिया जइहा मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिरा
खातिया लेकिन एक साथ कैसे? अब ये लास्ट लाइन है ना, कैसे झूमे थे मेरे साथ गमछा निकाल के, कैसे कि मिले खातिया जइहा, मिले खातिया बलमुआ के गाँव में मिले खातिया जइहा, बलमुआ के गाँव में मिले खातिया जइहा, बलमुआ के गाँव में पिपरा के छाँव में, बलमुआ के गाँव में पिपरा के छाँव में मिले खातिया जइहा, मिले खातिया जइहा, बलमुआ के गाँव में मिले खातिया जइहा, बलमुआ के गाँव में मिले खातिया जइहा, बलमुआ के गाँव में मिले खातिया कि मिले खातिया जइहा, अब बेगूसराय में मिले खातिया जइहा। अगर बढ़िया लगा लोग तो ताली बजा के एक बार आशीर्वाद और दे देता। हाँ क्या बात है।